बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु असां सिखंदासीं सिंधी अल्फाबेट अलफ ॿे जी पटी। सिंधी अल्फाबेट में टोटल 52 अखर हूंदा आहिनि। अलफ अख, ॿे बदक, ॿे बकरी, ॿे भित, तारो, ये थेलो, ये टोपी, ये ठूंठ, ये समर, ये पग, जीम जुत्ती, ये जुब्ब, ये झिरकी, ये मुंज, ये चंड, ये छठी, ये हजम, ये खच्चर, दाल दर, दाल धोबी, ये डेडर, ये डेल, ये ढग्गो, दाल जर्रो, ये रेल, ये माड़ी, ये जंजीर, 3 सीटी, 3 शीही, स्वाद सूफ, स्वाद ज़ईफ, कोई तोतो, कोई जालिम, कोई ऐनक, कोई गालीचो, ये फानोश, ये पीथो, कलम, ये खट, गधा, ये गेरो, ये घोड़ो, ये सिंह, राम लक्ष्मण, ये मच्छी, नत, ये वण, वाढो, ये हरणी, ज़ुखाली, ये यक्को।